बोले सिद्ध लिखत बना की जय हो। तो कांई देखो आज नखत बना री महिमा ई कलजुग में। अरे। कांई धणी एक साधु सिंह जी घरे परचो भळ दियो। देवे, देवे। भाई किशन सिंह और भगवान सिंह। हाँ। एके हाथे मजूरी करे। ए है फतेहपुर में। फतेहपुर में रसोई रो और कंदोई रो काम करे। हलवाई रो। हाँ, रसगुल्ला बणावे, ठाला बुला बैठा। हो, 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 कठे नाम लियो है बेरिया। रसगुल्ला, चमचम, कचोळे। आहा। तरह तरह रे मिठाई बणावे। अरे म्हारा लाल जी ने भावे ही घणी है। तो देखो भगता, कांई किशन सिंह रे सूते सूते रे। हाँ। अमूजणी हुवे। होवे। अर हाय फोई लागी। अरे, अरे। अर के सूतोड़े रे सुख भरी, अरे नींद बीरा म्हारा रे। अरे कोई आयो आयो मनड़े में बैम दियो। आयो रे मनड़े मांई बैम दियो। खमा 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 म्हारे कान जी रे कंवर ने, बाबो निरंजन जोगी आवे रे जियो। वारी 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 रे सिद्ध देव ने। आए मनड़े माई, अरे होई रे अमूजणी, हेलो करियो रे बीरा म्हारा रे जियो। भाई रे भगवान सिंह ने हेलो हेलो करियो, सुण ले रे जामण जाया वीर जियो। नींदड़ी उड़गी भाईड़ा किण मैं कहूँ, अरे आ कांई बीमारी म्हारे लागी रे जियो। घणी घणी खमा म्हारे कान जी रे कंवर ने, ए जी। बोले सिद्ध नखत बना की जय हो। बोले पिलास सिंह भोमिया जी महाराज की जय हो। तो किशन सिंह जी रे आज रात रे सूता ने अमूजणी उठी। ए है नींद उड़गी। नींद उड़गी। बड़ा हाथां घालण लाग गया। ए हरदम डरूं फरूं रेवे, डरूं फरूं। काळजे रे मांयने फड़को उठ गयो भगतां। वाह। जिके मगरे में कह्या करे नी, फड़को उठ गयो। हाँ। फड़को ऐसो उठियो। अरे। के नींद उड़गी। हाँ। और मां जाय भाई ने हेलो करे। ए हे भगवान सिंह ने। ले भगवान सिंह। हाँ। आ कांई गड़बड़ होगी। ए हे। म्हारो जी गिरे छोड़ दियो। अरे। और शरीर साथ देणो छोड़ दियो, शरीर में फड़को उठ गयो भाई। हाँ। हाल बेगो कोई डॉक्टर वैद रे। ए हे, म्हारे अमूजणी रेवे। हाँ, नी जणे पिंजरे में प्राण निकलेला भाई। हाँ। तो कांई भगवान सिंह भाई ने देखे। अरे। और कांई विचार बणे देखो। यही जान जाओ। हाँ, आधी रे रात रो हेलो सिद्ध करियो, आधोड़ी रेण बीरा हेलो हेलो करियो, हेलो कियो रे बाने, आधोड़ी रेण ने हेलो हेलो करियो करियो, सुण ले वीर म्हाने। हाँ, पकड़े भुजा रे वीरा बेटो कीनो, अर्ज करी रे बाने वीरा म्हारा, अर्ज करां रे थाने रे। जय हो। भाई भगवान सिंह ने हेलो करे रात रे टेम में। अरे, अरे। के भाई, हाँ। उठ, मारे शरीर में कई दुबदिया लागी। लागी। औखद बुद्धि बाने कछु नी लागी, बीमारी रे बाने। बाने। और मारे शरीर में फड़को उठ गयो भाई। हाँ। तो देखो भगतां। आज। भाई रो संकट देख और भगवान सिंह उठिया। आज। और जीत जमायो के भाई थे डरो मती। जय हो। कोई जोग ऐसो बण गयो। हाँ। और जे कोई बीमारी लाग गई। अरे। तो थे डरो मती ना। हाँ। भाई किशन सिंह के तू डरने री बात करे, नींद उड़ गई मारी। ए हे, मने जावणो पड़ी गांव। हाँ, नी जणे मारे शरीर में मैं हूँ बैठीजे कोनी। हाँ, मने गांव भेज दो भगवान सिंह। एड़ो फड़को उठ गयो। अरे। तो भाई भगवान सिंह। हाँ। आपरी माँ ने फोन करे। अरे। और कई माता जी ने केवे। काई केवे? हाँ, अरे भाई रे भगवान सिंह, हे बोलिया रे माता ए, सुण म्हारे मनड़े री बात। भाई रे भगवान सिंह, हे बोलिया रे, ए माता जी, ए सुणजो मारोड़ी री बात। सिद्ध नखत बना की जय हो। चारणवासी भगवान सिंह जी फोन मिले चारणवासी माता जी ने। हाँ, भगवान सिंह जी। अरे। भगवान सिंह जी फोन मिला। हाँ। और माँ ने कहो, माँ। अरे। भाई किशन सिंह रे। ए हे, गड़बड़ है। गड़बड़ है। हाँ। अर याने गांव मेलूं। हाँ। थे सिद्धां री धाम माथे ले जाए। ले जायो। तो भाई किशन सिंह ने भगवान सिंह बस चढ़ावे। आज। और किशन सिंह चारणवासी गांव आवे। आवे। और हाँ। साधु सिंह जी शेखावत रे घरे नखत बना अनेकों परचा होयोड़ा। अरे, अरे। अर धणी रे नांव री डोर झालियोड़ी। आज। तो जकी रे साचे मनूं डोर झाली है। ए है, भगवान सिंह जी झाली साचे मनूं डोर। हाँ, तो बांरे घर में दूध उफणन को दे न्यो नखती। जय हो। आत्मा में विश्वास होणो चाहिए। हाँ। मारे पूनमदास जी ने विश्वास है धणी रो। साचे मन राचे। हाँ, नखती लारे खेला चाले भगवान सिंह आला दाई। वाह। तो किसी प्रकार अरे। किशन सिंह गांव आवे। आवे। और घर में हाँ। ठा पड़ियो। हाँ। तो माँ बाप री आंतरी कळप्या करे औलाद वास्ते। अरे, अरे। माँ मन में विचार करियो, हे नखती। हाँ। म्हारे छोरे रा गड़बड़ क्यों हुई? होई। तो कांई? हाँ। छोरे री दशा देख। देख। बड़ो हाथ घाले फड़को उठे जकी टेम। आज। झालियां झाले नी, इसी हालत कर दी। हाँ। रोटी आप खावे नी, कोई दूजे ने खावण दे नी। जय हो। हाय तोबा, क्योंकि शरीर में अमूजणी हुवे नी, जण नींद कुआ आवे नी के नी। ए नींद लेवण तो कोन पाड़ोस्यां ने। हाँ, क्या अमूजणी इसी प्रकार री होया करे छाती में। अरे, अरे। तो कांई नखत बना री धाम। हाँ। राजासर बीकान। अरे, अरे। जठे पुजारी। हाँ। छतर सिंह जी राठौड़। अरे। अरे कांई देखो धाम धणी री ले जावे, कांई मेमा बणे नखत सिंह री। यही जाण जाओ। हर के आधी आधी बात कही रे मती बीरा मने, सुण ले रे काने। अरे आधोड़ी रे बात बीरा कही मती मन में, सुण ले कनी काने। सेवा नखत देव री पकड़ ले, परचो देवेला तने। हरे सेवा सोलंकी रे देव री पकड़ ले, आ परचो देवेला थाने। वाह, भक्ति अमर हो जाए थे। जियो ला, जियो ला। तो देखो भक्तां, ए नखत बना रा परचा। ए है नया परचा। आ नया परचा। ए चारणवासी गांव। चारणवासी गांव रा। सरदार शहर, तहसील चूरू, जिला। हाँ, साधु सिंह जी शेखावत रे घर रो परचो। जय हो। चौधरी सुपर कैसेट में। हाँ। ऑर्गन पर भाई बलदेव जी। राशि सर। और पैड पर भाई प्रेम भाई नोखा। प्रेम भाई सैन। हाँ। नोखा। अरे। और ढोलक पर भगवान जी पंचारिया। हाँ, भैया कोरल। हाँ, सीताराम जी रा लड़का। ओ हो हो। और मजीरा माथे झीणी झीणी झनकार लगाओ भाई गोपाल पंचारिया। अरे, अरे। सहयोग में भगवान सिंह। हो, चारणवासी। हाँ, शेखावत चारणवासी। हाँ। पूनम दास जी, नोखा मंडी। अरे। पूनम साउंड, हाँ। नोखा। हुंकारे पर भैर जी लाल जी पंचारिया। हो। और गावण वाला सीताराम जी पंचारिया और चेला भीखाराम जाजड़ा। वो। तो देखो भक्तां, आज धाम राजासर विकान। अरे। पुजारी चतर सिंह जी राठौड़। ए हे सेवा करे। सिद्धों री सेवा करे। हाँ। उण टाइम किशन सिंह जी ने धाम नखतरी ले गया। अरे, अरे। तांती बांधी। हाँ। और भभूति दीनी। हाँ। बी टेम ही फड़को ठहर गयो भक्तां। ए हे। तो देखो भक्तां, जिके मन में पूरो विश्वास करियो। हाँ। बोरा काज सरिया। सरियो। और चतर सिंह जी भोळावण दीनी भगत ने। हाँ। के किशन सिंह। हाँ। पांच फेरी अठे लगा दी। ए हे। और भाई एक फेरी जलम भोम लगा दे। ए हे, चारणाला जाबरिया तानी पांचम भाव दे रा। हाँ, पांचू कपड़ा नखतिंग रे चढ़ा दिया। वाह। और एक सिद्धां री नांव री कढ़ाई कर दिया। जय हो। और एक फेरी दादे भभूते सिद्ध री लगा दिया भाई। कलिया नाडी, कलिया नाडी। और पांचू कपड़ा बठे ही चढ़ा दिया। वाह। तो देखो भक्तां, हाँ। जठे लाखां रो काम हो, बठे चिमटी भभूति हो जावे। हो जावे। के बाप जी बड़े हरख कोडू करां। हाँ, हाँ। म्हारे शरीर रो रोग मिटियो है। ए हे। जे डॉक्टर जाता तो कांटा कितना रुपया लागता। हाँ, हाँ। कोई गिणती कोनी। हाँ। तो देखो भक्तां, परोपकार में करंट आवे। हाँ, सादुल सिंह जी शेखावत रे घरे धणी हो, परचो भळे दियो किशन सिंह ने। हाँ। चैनपाल जी छोटा भाई किशन सिंह ने परचो दियो। दियो, दियो, अमूदणी मेटी। हाँ, अमूदणी मेटी, फड़को मेटियो। अरे। तो देखो भक्तां। हाँ। मोटा भाई चैनपाल सिंह। ए हे। छोटा भाई किशन सिंह। ये हूँ छोटा भगवान सिंह। हाँ, मोटे ही मोटा बहन मनोहर कंवर। जय हो। मनोज कंवर। हाँ। मनोज कंवर और परिवार पूरे महीने धणी रो विश्वास होयो। पूरो, पूरो। तो कांई मन में कोड ले। हाँ। और किशन सिंह जी। हाँ। और परिवार जावे काली नाडी चारणी आळे, कांई मन ने समझावे आप रे। जावे, जावे, जावे। अरे हंसला अरे हाली रे हाली बठे चारणी आळे वो गाँव। ए सिद्ध रे 16 करी दाव। ए बठे तो रे गयो भाई हिवड़ो हरसे। उणे पर हंसला रंग बरसे रे। अरे हंसला हंसला रे। यो, यो। हाली रे हाली वीरा, कलिया नाडी सिद्ध री धाम, सिद्ध रे 16 करी धाम, धाम पर गया भाई रंगीड़ू बरसे। कुंडलिये गया वीरा हिवड़ो हरसे। राव सोलंकी महाराज की जय हो। बोले पिलाजी भोमिया जी महाराज की जय हो। तो देखो भक्तों, अरे। एड़े भक्तों रे मन में कोड लागे। लागे, लागे। इयां रे परिवार में ही। हाँ। काको सा पिला सिंह जी। जय हो। नखतबंधा रा भगत। हाँ। और भाई आ संसार में भोमिया और संसार में पूजीजिया है। अरे हे परचा देवे। हाँ, मंदिर बणियो चरणवासी गांव में। वाह, वाह, वाह। तो किशन जी ठीक होया। हाँ। सरनाले कालीनाडी मन में कोड कर परार गया। अरे। और पाछा और धणी री कळाई करी। हाँ। और जागण लगायो। ए हे भीख जी कनूं। हाँ। और भैर जी हाथे जूता। अरे। और सालों साल जागण लागे। लागे, लागे। और खेत रे में कई नखत रा घोड़ा घूमे और कई देखो सिद्धां री एक धाम करी है। यही जाणी जा। हरे हो जी रे सोलंकी, हरे हो जी रे सोलंकी, धोरलिया में आवजो, धोरा माई आवजो, ए मरुधरिये में गुड़ला थारा थांबजो, मरुधरिये में गुड़ला सिद्धां रा थांबजो। गोपाल चौधरी रिकॉर्डिंग करता, रिकॉर्डिंग हो रही है शिव शक्ति रिकॉर्डिंग स्टूडियो। आपने ए नखतबंधा रा नया पर्चा अगर देखणा हुवे तो यूट्यूब माथे उपलब्ध नया पर्चा नखतबंधा रा। जय हो। यूट्यूब माथे आज नखतबंधा रो ऑडियो। हाँ, हाँ। और ए नखतबाना रा नया पर्चा। MP3। MP3 नखतबाना रा पर्चा। हाँ। आप यूट्यूब माथे डाउनलोड कर सको। वाह। और सुन सको। हाँ। ए डंका लागे बलजी राशेश्वर रा। बोले सिद्ध नखतबाना की जय हो। पिला सिंह भोमिया जी महाराज की जय हो। निरंजन निराकार की जय हो। भभूता सिद्ध आदे की जय हो।